सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राज्य कैबिनेट लेलक फैसला, बिहार में खोलल जायत मेडिकल, इंजीनियरिंग आउ खेल विश्वविद्यालय। मुख्यमंत्री नीतीश कुमार होयतन तीनों विश्वविद्यालय के चांसलर। अब डीडीसी न रहतन जिप के मुख्य कार्यपालक पदाधिकारी। मध्य प्रदेश के बालाघाट में पेट्रोल के दाम सबसे उच्चतम शिखर पर पहुंच गेलक। वहां पेट्रोल के दाम 112 रुपये प्रति लीटर हो गेलक। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 38,949 तक पहुंचल। पिछलका 24 घंटा में कोरोना से 542 आदमी के मौत के भी है खबर। पंजाब में कांग्रेस के बीच खींचतान अभियो जारी है। सिद्धू और कैप्टन एक दूसरा के बात सुनेला तैयार न हत। मनी लॉन्ड्रिंग केस में ईडी महाराष्ट्र के पूर्व गृह मंत्री अनिल देशमुख के 4 करोड़ के संपत्ति जब्त कैलक। बिहार में पंचायत चुनाव के तैयारी जोर शोर से चल रहा है। 30 जिला में पहुंच चुका है ईवीएम मशीन। हनुमानगढ़ी, अयोध्या, पटना के महावीर मंदिर पर अपन दावा ठोक रहल है। माल्या, चोकसी और नीरव जौन तीनों के तीनों भगोड़ा हत, उ सभे के संपत्ति बेच के 13,100 करोड़ के रिकवरी कैल गेल है। जयपुर के सड़क पर एगो ट्रक 30 गो भेड़ा भेड़ी के रौंद देलक। बेतिया के लौरिया में जहरीला दारू पिए से 24 घंटा के अंदर 8 आदमी के मौत के खबर है। फ्रांस के एफिल टावर 9 महीना बाद फिर से आम आदमी लेल खोल देवल गया। हिंद महासागर में पहुंचल ब्रिटेन के नेवी। 26 तारीख से भारत के साथे मिलके कैल जाए युद्धाभ्यास। यूरोप में बाढ़ से भारी तबाही है। जर्मनी समेत 6 देश में बाढ़ से मरे वाला के संख्या 117 तक पहुंच गया। अफगानिस्तान के कंधार में भारतीय फोटो पत्रकार दानिश सिद्दीकी के तालिबानी आतंकी मौत के घाट उतार दिलक। अफगानिस्तान के उपराष्ट्रपति अमरुल्ला सालेह मानलन है कि तालिबान के मदद कर रहा है पाकिस्तानी वायुसेना। टेकारी बस स्टैंड पर एगो चलित बाइक में आग लग गया। आदमी कोई तरह से उतर के जान बचैलन और बाइक धू धू के जर गया। 15वां पुण्यतिथि पर याद करल गेलन चंद्रशेखर जनता कॉलेज के पूर्व प्राचार्य बैजनाथ प्रसाद सिंह। टनकुपा के बरचैता गांव भी एगो ट्रैक्टर पलटे से 1 आदमी के मौत हो गए, तब 7 आदमी घायल हो गए। सभे कोई एगो शादी समारोह से लौट रहलन है। गुलनार निःशुल्क सिलाई सेंटर में कल विशेष कैंप लगा के निःशुल्क सेंटर के 40 गो छात्रा के लगावल गए कोरोना वैक्सीन। और अब कुछ खेल के समाचार। T20 world cup लेल ग्रुप के घोषणा कर देवल गए। भारत और पाकिस्तान के सुपर 12 के एक ग्रुप में रखल गए है। भारतीय निशानेबाज टोक्यो पहुंच गए है। युगांडा के एगो एथलीट जापान के ट्रेनिंग शिविर से लापता है। टोक्यो ओलंपिक से पहले कोरोना संक्रमित के संख्या बढ़े से वहां के आदमी कर रहलन है प्रदर्शन। भारत के खिलाफ श्रीलंका के कप्तान हो सका था दसून शनाका। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में 22 जुलाई से पहले नीमन पानी होवे के कोनो उम्मीद न है। इतना ही ना, कल माने 16 जुलाई के गया के तापमान 5 बच्छर में सबला बेसी रहा। कल तापमान 37 डिग्री रिकॉर्ड कर लिया। चली चली अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में कैकन बेर निमन से हाथ साबुन से धोथिन। जौन उम्र 18 बच्छर हो गए तो कोरोना वैक्सीन जरूर लेथिन। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के। राम राम।